रब्बे करीम ने फरमाया वत्तीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द खलक़नल इंसान फी अहसनि तक़वीम। रब जिक्र हो गाल करे हाँ एतबार भी हो एतमाद भी हो भरोसा भी हो, लेकिन रब्बे करीम कसम खड़ी करे गाल दो फरमाए मुके तूर सीना जबल जो कसमा मुके अमन वाले शहर मक्के जो कसमा मुके ज़ैतून वाले वण जो कसमा ओ इंसान जे कना हसीन जमील पैदा कयो थम तो की कयो थम फरमा जो अलम नजअल लहू ऐनैन तो की दिसण वाले अखियों रब ॾिनियो ओ रब्बे करीम तो फरमाए वाले साना व शफतैन तो के कहण वाली ज़बान रब ॾिनी इन ज़बान जी हिफाज़त करण वाला चप रब ॾिने माए हा जेकॾहिं रब चाहे हा दुनिया जे तकदीर ते तव्हां असांजे ज़बान ते मोहर हणी करे गुंगो करे पैदा करे हा उन रब खां तव्हां असां न कुझी सघूं हा जे चाहे हा अखियुनि ते मोहर हणी करे नाबीद करे पैदा करे हा उन रब खां तव्हां असां न कुझी सघूं हा जे चाहे हा दिमाग ते मोहर हणी करे चरियो ऐं मजनून करे पैदा करे हा उन रब खां तव्हां असां न कुझी सघूं हा जे चाहे हा हथनि ते मोहर हणी करे पेरनि ते मोहर हणी करे लंगड़ो ऐं मजूर करे पैदा करे हा उन रब खां तव्हां असां न कुझी सघूं हा, लेकिन रब्बे करीम जो फरमाए मिन नुतफतिन खलक़हू फक़द्दरा पानी जे खलीज कतरे मां पैदा कयो थमाए सुम्मा सबील यस्सरा ओ रब्बे करीम जो फरमाए ओ इंसान दुनिया जे तख्ते ते तो कि इंसान करे पैदा करण वाली जात में रब दिया तो कि ॾिसण वाली अखियूं ॾियण वाली जात रब दिया तो कि ॻाल्हाइण वाली ज़बान ॾियण वाली जात रब दिया तुझे दिमाग की हिफाजत करे दुनिया के तख्ते ते तो के बेहतरीन करे पैदा करने वाली जात रब दिया हथन ऐं पेरन के सही सलामत रहने वाली जात रब दिया आओ रब्बे करीम जो फरमाए पानी जे उनी खलीज कतरे मां पैदा कयो थमाए जेकन तुझे मुझे जिस्म ते पानी जो खलीज कतरो हुजे दुनिया के तख्ते ते दोस्तन के सामू उठी न सकंदासी बेही न सकंदासी शर्मसार पिया थींदासी रब्बे करीम जो फरमाना पानी जे खलीज कतरे मां इंसान करे पैदा करण वाली जात रब दी